छेर के छेरा छेर मलकनिन छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। छेर के छेरा छेर मलकनिन छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। अरन बरन कोदो दरन जब, जय गणपति जन गण देवता, सुमरी सुमरी देवों तोला नेवता। छेर छेरा के घर आ जाबे हो मुसवा वाले देवता, छेर छेरा के घर आ जाबे हो मुसवा वाले देवता। गोरी तोर सुरतिया आँखी म झूलत रहिथे वो, गोरी तोर सुरतिया आँखी म झूलत रहिथे वो, गोरी तोर सुरतिया। का जादू डारे गोरी अलबेली नार तैं, का जादू डारे गोरी अलबेली नार तैं। मन ला मोर मोहिच डारे, मन ला मोर मोहिच डारे, हाँसत निहार के सजना। बाजे मोर कंगना, निक लागे तोर अंगना, निक लागे तोर अंगना। सजनी बाजे तोर पैजनी, सजनी। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हमन ऐसे कलाकार से गोठ बात करे बर आहन, जो लोक कला मंच छेरछेरा के मुख्य गायक के साथ साथ संचालक भी हरे। एकर से आज हमन गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस अउ एकर रुझान कहाँ से चालू होइस, एकर बारे में सारा चीज पूछथन, जानकारी लेथन। तो अउ रिश्ता में हमर मामा के दोस्त हे, तो एकला मामा भी कथन, तो ओकर से आज मामा से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो सबसे पहली मामा जी, आप मन ला तो जय जोहार हे। आपके चैनल ला मोर तरफ से सादर जय जोहार हे। और हमर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे मामा जी। धन्यवाद साहू जी, आप हमर यहाँ समय निकाल के, एकर लिए आपके चैनल ला पूरा पूरा धन्यवाद हे। मामा जी, सबसे पहली तो हमन आप मन के परिचय जानना चाहबो कि आप मन के का नाम हे और वर्तमान में रहना कहाँ होथे और माता पिता का नाम हे, एला भी बतातेव। जी। वैसे मोर तो नाम अरुण कुमार कश्यप हे, मोर गांव अखरा हे। मोर माता पिता के नाम हे, मोर बाबूजी के नाम हे श्री द्वारिका राम कश्यप, शिक्षक, अउ मोर माता के नाम सुभद्रा कश्यप हे। अउ मैं ह अखरा में रहिथौं अउ खेती बाड़ी काम करथौं फिलहाल। अच्छा। जी। मामा जी, ये बतातेव कि आप मन के जन्म तिथि कब के हरे, एला भी बतातेव। वैसे मोर जन्म तिथि ह 1/6/1969 के आय मोर जन्म तिथि ह। अच्छा, अउ पढ़ाई के बात करन तो पढ़ाई कहाँ तक हे, एला भी बतातेव। वैसे मोर पढ़ाई ह 12वीं तक के करे हौं। 12वीं करे के बाद में आईटीआई कर लेंव मैं ह। आईटीआई करे के बाद में बस आईटीआई आखिरी मोर पढ़ाई होय हे। अच्छा। हाँ। अउ शादी के बात करन तो शादी कौन से सन में होय रहिस हे, के साल हो गए शादी ल भी? शादी ह तो लगभग, सन ह तो याद नहीं आथे, पर 20-22 साल जरूर हो गए शादी होय। अच्छा। 22-23 साल हो गए जी। मामा जी, बात करन कलाकारी के, तो कलाकारी के क्षेत्र में कैसे अउ रुझान कहाँ से चालू होइस हे, एला बतातेव हमर संगवारी मन ला। अब कलाकारी के क्षेत्र में का हे कि मोर यहाँ बाबूजी ह पाटन क्षेत्र के नामी संगीतकार रहिस हे। हाँ। स्वर्गीय डी आर कश्यप जी ह शिक्षक भी रहिस हे अउ नामी संगीतकार रहिस हे। हाँ। तो हमर यहाँ अक्सर का होय, बचपना में संगीत कार्यक्रम होय, अक्सर हर सप्ताह में सब संगीतकार मन पाटन क्षेत्र के आवय, बैठय, हर हफ्ता संगीत के कार्यक्रम रखय ओमन रात भर या दिन भर। तो अब महूँ छोटे लइका रहेंव, तो मोरो रुझान ह बाबूजी के माध्यम से थोड़ा संगीत में बचपन से खिंचाव रहिस हे, झुकाव रहिस हे। तो धीरे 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 बाबूजी मन संग के गाना सुनंव, बैठंव, देखंव, तो वहीं से मोर संगीत के प्रति झुकाव शुरू हो गए। लगाव। लगाव चालू हो गए जी। अच्छा। मामा जी, जैसे आप मन ह अभी कार्यक्रम चलात रहो छेरछेरा, तो काकर माध्यम से इसे चलाव, कैसे दिमाग में आइस कि कार्यक्रम चलाना है छेरछेरा, एला भी हमर संगवारी मन ला बतातेव। अब छेरछेरा चलाना है कार्यक्रम बहुत बड़े, अब का है, हमन सब पाटन क्षेत्र में बहुत बड़े बड़े कलाकार हवन समझ ले, माने रेहेन कहा जाए, छोटे छोटे लइका रेहेन पर अच्छा कलाकार रेहेन। तो टिकेंद्र नाथ वर्मा पंदर वाले ह विचार करिस कि क्यों ना छत्तीसगढ़ी एक ठो बढ़िया वाला टीम चलाया जाए, ऐसे करके हमन सब कोशिश करबो तो काबर नहीं होही, एक ठो बढ़िया टीम तैयार करथन। फिर का होइस कि ओमन पहले तो अपन मन चर्चा कर लिस गाँव में, अपन पंदर में। ओकर बाद मोर जगह आइस कि अरुण कश्यप घलो है, बढ़िया संगीतकार है, गाथे बजाथे, तो चलो ओकर जगह जाया जाए, सलाह मशविरा लिया जाए। कि तो मोर पास आइस ओमन ह, टिकेंद्र वर्मा, रामेश्वर निर्मल रहिसे, ओमन आइस और बताइस कि ऐसे ऐसे हमन सोचेन भाई, एक ठो बढ़िया छत्तीसगढ़ी लोक मंच चलाबो, ऐसे करके। तो मैं कहूँ, बहुत बढ़िया सोचे हो भैया, क्यों ना चलाया जाए, पाटन क्षेत्र में एक ठो बढ़िया टीम तैयार करबो तो सबो झन मिलके करबो, तो काबर तैयार नहीं होही? ये सोच के हमन तैयार करेन टीम, तो तैयार भी होगे टीम बढ़िया, सबके मेहनत से। जी। मामा जी, जैसे आप मन कार्यक्रम चलात रहे हो, ओमे ऐसे कौन कौन से ऐसे नामी कलाकार रहिस हे, एला बतातेव। अब वैसे है, हमार टीम में नामी कलाकार तो कोनो नहीं रहिसे, जैसे दूरदर्शन कलाकार या रेडियो टीवी कलाकार वैसे नहीं रहिसे। पर हाँ, कलाकार जरूर उम्दा कलाकार रहिसे, जैसे रामेश्वर निर्मल, गीतकार भी रहिसे और बहुत अच्छा कॉमेडियन, कॉमेडी कलाकार रहिसे। टिकेंद्र नाथ वर्मा हा, हालांकि वो कलाकारी के गुण नहीं रहिसे बेचारा जगह, पर कलाकारी के, हमन ला कलाकार रहेन ते मतलब वो बिल्कुल प्राथमिकता दिस कि ये कलाकार मन मैं लेके चलाऊँ तो टीम बढ़िया चलही करके। और ओकरो प्रयास बहुत अच्छा रहिसे, बढ़िया प्रयास करिस, टीम तैयार करेन। और एक कलाकार रहिसे चुन्नू पटेल करके झींट से, वहू रामेश्वर निर्मल टाइप के बहुत बढ़िया कॉमेडी कलाकार, उम्दा कलाकार रहिसे, बढ़िया एक नामी कलाकार रहिसे। और जैसे लोक रंग के कार्यक्रम में जैसे धेवर यादव है, वो पप्पू चंद्राकर है, वैसे टाइप के दोनों के एकम के जोड़ी अच्छा रहिसे, रामेश्वर निर्मल और चुन्नू पटेल के। जी। छेरछेरा जैसे लोक मंच छेरछेरा चलाव तो कौन से सन में स्टार्ट करे रहे हो, एला भी बतातेव। वैसे हमन हा छत्तीसगढ़ी लोक कला मंच टीम ला तैयार करेन, जब शुरुआत करेन, तो वो सन 86-87 में हमन शुरू करेन। अच्छा। मामा जी, जैसे छेरछेरा के अलावा आप मन हा कोई रामायण या कोई संस्था से भी जुड़े रहे हो का? छेरछेरा के अलावा सबसे पहली तो मैं हा खमरिया के रामायण मंडली से जुड़े रहे हूँ, विजय मानस मंडली खमरिया, जेमे डी आर ठाकुर गुरु जी और सेवाराम पाटिल गुरु जी, ये दोनों झन मोर यहाँ आइस पहली बार। काबर कि मैं हा, बाबूजी मोर खमरिया में शिक्षक रहिस हे, तो वहाँ मोला गाना वाना, जैसे जब वार्षिकोत्सव में वगैरह में बाबूजी मोला गाना गवाए बर लेगे स्कूल में, तो वहाँ के लोगन बाग मन सब जानत रहिस हे कि कश्यप गुरु जी के लड़का बढ़िया गाथे बजाथे करके। तो वो मोला रामायण प्रतियोगिता में जाना रहिस हे कहीं बाहर, अउ ओकर पेटी मास्टर रहिस हे जेन राजेंद्र साहू, तेकर पेपर रहिस शायद, तो पेपर रहिस तो ओमन रामायण में नहीं जा सकिस। तो ओ मन किहिस कि कश्यप गुरु जी के लड़का तो बढ़िया गाथे बजाथे, ओला लाबो, अउ काबर रामायण हमन स्थगित करबो, जाबो प्रतियोगिता में, ऐसे करके। फिर ओ मन आइस, दोनों झन गुरु जी मन ह मोर यहाँ बाबूजी से बातचीत करिस, बैठिस यहीं बैठक में बैठ के, अउ बोलिस कि आपके लड़का बजाथे गुरु जी, अउ हमन रामायण में कल जाबो बाहर, तो आपके लड़का बजा लेतिस तो अच्छा रहिस हे, बोले, हमन पूछे बर आ रहे हैं कहिके। तो वही बीच में फिर बाबूजी मोर बुलाइस तो पूछथे, ऐसे जो बात है पप्पू, गाना वाना रामायण में जाना है तो गाना वाना गाबे, ऐसे करके रामायण में चल देबे, ऐसे ही कहते हो। हाँ, बिल्कुल जाहूँ बाबूजी। अब छोटे बच्चा रहे तो मैं मुँह साहस निकले, नहीं तो नहीं निकले। फिर ओकर बाद फिर गुरुजी मन आइस, गए साथ में, गुरुजी मन के साथ में रात भर रिहर्सल करेन और बिहान दिन रामायण में गएन। और रामायण में जिहाँ भी जाओं मैं हा, वो समय छोटे लइका रहे, वो समय छोटे लइका मन के मंडली च नहीं रहिस हे। पहला लइका रहे जेन मैं रामायण मंडली में छोटे बच्चा रहे। मोला बहुत, जिहाँ भी जाओं वहाँ मान सम्मान इनाम वगैरह जो भी बहुत मिलिस मोला, वो गुरुजी मन के देन हे, ठाकुर गुरुजी मन की। जी। टाइटल गीत ला हमर संगवारी मन ला सुनाते दो। छेरछेरा के टाइटल गीत ला? हाँ। छेरछेरा के टाइटल गीत। छेर के छेरा छेर मलकनिन छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। छेर के छेरा छेर मलकनिन छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन। अरन बरन कोदो दरन, जभे देबे तभे टरन। छेरी के छेरा, छेरी के छेरा, छेर मलकनिन छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। वाह मामा जी, क्या बात है आप मन के आवाज में, जबरदस्त लगिस हमन ला। मामा जी, जैसे आप मन हा छेरछेरा चालू करे हो, लोक कला मंच छेरछेरा स्टार्टिंग करे हो, तो मंच कौन से मंच रहिस, पहला मंच, और कहाँ प्रस्तुति दे रहे हो, एला भी बताते हो। वैसे हमन छेरछेरा टीम तैयार करेन, बहुत मेहनत करेन, बहुत बढ़िया मेहनत करेन, सब हफ्ता दिन, 10 दिन तक रिहर्सल करके तैयार करेन टीम ला। ओखर बाद सबसे पहली मंच तो हमन गाँव में देन पंदर में, पंदर में देन, रात के प्रस्तुति देन बढ़िया, लगभग 2 बजे रात तक के। अउ गाँव वाले मन देखिस, अउ ओतेक सुंदर टीम तैयार करे रहेन कि गाँव वाले मन इतना तारीफ करिस, इतना तारीफ करिस, बहुत तारीफ। ओकर बाद फिर तो निरंतर फिर आगे बढ़त गेन, भांचा, बहुत लंबा सफर करेन। लगभग हमन 25 साल तक के रेगुलर चलेन टीम। अभी भी चलत हे, पर कोरोना काल से थोड़ा से कलाकार मन एती ओती होगे तो थोड़ा से गड़बड़ा गए जरूर, पर चलत हे कार्यक्रम ह, अउ वो आगे जारी रही, चलते रही कार्यक्रम ह। ऐसे हमर मन के प्रयास हे जी। तो मामा जी, एक आध ठोक आप मन ह गणेश वंदना सुनाते हमर संगवारी मन ला। मोर टीम के गणेश वंदना सुनात हूँ। हाँ, छेरछेरा के। जी। जय गणपति जन गण देवता, सुमरी सुमरी देवव तोला नेवता। जय गणपति जन गण देवता, सुमरी सुमरी देवव तोला नेवता। छेरछेरा के घर आ जाबे हो मुसवा वाले देवता। छेरछेरा के घर आ जाबे हो मुसवा वाले देवता। जय गणपति जन गण देवता, सुमरी सुमरी देवव तोला नेवता। जय गणपति जन गण देवता, सुमरी सुमरी देवव तोला नेवता। छेरछेरा के घर आ जाबे हो मुसवा वाले देवता। छेरछेरा के घर आ जाबे हो मुसवा वाले देवता। वाह मामा जी, क्या बात है, आप मन के आवाज में वो जादू है, जबरदस्त लगिस। अउ आशा करथों कि हमर संगवारी मन ले भी बहुत जबरदस्त लगही आप मन के आवाज ह। तो मामा जी, जैसे आप मन छेरछेरा के मोर एक ठो गीत याद आथे, आप मन के आवाज में हम सुने रहेन, बहुत अच्छा लगे वो गाना। गोरी तोर सूरतिया, वो गाना ल हमर संगवारी मन ल सुनाते हो। जी, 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 बिल्कुल। गोरी तोर सूरतिया, गोरी तोर सूरतिया, आँखी म झूलत रहिथे वो। गोरी तोर सूरतिया, आँखी म झूलत रहिथे वो। गोरी तोर सूरतिया, देखत रहिथौं तोर सपना, देखत रहिथौं तोर सपना, सारी सारी रतिहा। गोरी तोर सूरतिया, आँखी म झूलत रहिथे वो। गोरी तोर सूरतिया, गोरी तोर सूरतिया, गोरी तोर सूरतिया, गोरी तोर सूरतिया। वाह मामा जी, क्या बात है आप मन के आवाज में। मामा जी, आप मन ह ये बतातो, जब रामायण आप मन ह चालू करे हो, तो ऐसे कौन कौन से गांव से, संस्था से गे रहे हो, एला भी हमर संगवारी मन ला बताते हो। रामायण मंच में मैं तो सबसे पहले तो खमरिया मंच में गे हूँ, अउ ओखर बाद वो बताया आप मन ला, खमरिया मंच से गे हूँ तेला आप मन ला। हाँ। ओखर बाद सेकंड बार खमरिया मंच में से संगवारी मन ह सब थोड़ा से बाहर वाहर चल दिस, तो कार्यक्रम, रामायण मंडली थोड़ा से कमजोर हो गए, मतलब जाना आना बंद हो गए, लइका मन के जाना आना। तो ओकर बाद में ह फिर नवज्योति मानस मंडली तेलीगुड़ा से जुड़े। तेलीगुड़ा के मंडली बहुत नामी मंडली रहिस हे, जेमे ठाकुर गुरु जी टीकाकार रहिस हे, नीलकंठ ठाकुर गुरु जी, जेन ह बोरिद के आय, वो तेलीगुड़ा स्कूल में शिक्षक रहिस हे और बहुत अच्छा व्याख्याकार रहिस हे। तो ओकर मन के मंडली चलत रहिस पहली, और ओमे कोई कुछ संगीतकार रहिस हे, जैसे लखन लाल सूत्रधारी रहिस हे, और एक ठाकुर रहिस हे, ओखर मन के इंतकाल होए के बाद में खत्म हो गए बेचारा मन ह। तो ओखर बाद फिर ओमन ह संगीतकार खोजिस कोई अच्छा से गाने वाला, तेलीगुड़ा वाले मन ह। फिर ओमन मोर जगह आइस, बाबूजी करा फिर पूछिस कि गुरुजी, आपके लड़का ह खमरिया मंडली में जात रहिस हे, अभी खाली पीली हे, और हमर यहाँ के मंडली के संगीतकार मन ह थोड़ा से नहीं रही बेचारा मन ह अभी, तो ओखर जगह में आपके लड़का ल हमन लेगबो कहात हे, नहीं चाहिए कि चर्चा करिस बाबूजी करा। फिर बाबूजी मोला बोलिस, बताइस कि ऐसे ऐसे बात ये मन आए हे, रामायण में जाए बर चाहिए के, तो फिर मैं कहूँ, "बिल्कुल चल दूँ बाबूजी, अगर आपके आदेश रही था," कि बाबूजी बोले। और फिर भाई मन संग गेंव रामायण में, और बहुत नामी मंडली रहिस हे कि तेलीगुड़ा मंडली है, तो नवज्योति मानस मंडली तेलीगुड़ा, तो जब भी हमन जिहाँ भी प्रतियोगिता में जाते हैं, तो हमन के स्थान लगना तय रहिस हे, ऐसे मंडली रहिस हे, नामी मंडली। और ओखर बाद ओमे व्याख्या कौन करत रहिस हे? ओमे व्याख्या नीलकंठ ठाकुर गुरुजी करत रहिस हे, और संगीतकार मैं रहूँ, हारमोनियम में, वो गायन में, और तबला में वो सूत्रधारी रहिस हे, लखन लाल सूत्रधारी, बहुत अच्छा तबला वादक रहिस हे। ओकर कुछ दिन बाद सूत्रधारी जी खत्म हो गए, फिर तेलीगुड़ा के रामेश्वर पटेल रहिस हे, एक झन बढ़िया तबलिस्ट, फिर ओकर साथ चलत रहे मैं लगभग 5-6 साल तक तेलीगुड़ा मंडली में चले। फिर ओहू मंडली धीरे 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 अपन आखिरी हो गए, ओहू खत्म हो गए समझ ले टीम ह। फिर मैं ह संगीत मानस मंडली निपानी टीम से जात रहे हूँ। और वो मोर ये आखिरी मंच रहिस हे, मतलब निपानी टीम है, जेन में लास्ट बार गए, तीसरा मंडली वही रहिस हे। अच्छा। और ओखर बाद तहन मैं रामायण में निर्णायक वगैरह में सब भूमिका निभाए बर चल देत रहे हूँ। जी। त मामा जी, जैसे आप मन निर्णायक के लिए जाथो रामायण में, जी। तो ऐसे का पक्ष के हिसाब से लेगथे आप मन ला निर्णायक में, एला बताते हो? वैसे तो मैं ह संगीत पक्ष वाला हरव, काबर कि व्याख्या तो मोर से आय नहीं, मोला आय नहीं, जमे भी नहीं। मैं संगीतकार रहे हूँ और शुरू से काहे मैं संगीत में क्लास भी करे रहे हूँ सेक्टर 6 जैन भवन में, जेन खैरागढ़ से संचालित होथे, ओमे मैं ह 3 साल तक क्लास करे हूँ। और बाबूजी के माध्यम से बहुत कुछ सीखे रहे हूँ, क्लासिकल भी सीखे रहे हूँ, भजन गजल सब सीखे रहे हूँ। तो लोग बाग आस मोला जाने आसपास के मन ह कि अरुण कच्छप संगीतकार है, बढ़िया गाथे बजाथे करके। तो बाबूजी के नाम से मोरो नाम चले पाटन क्षेत्र में, और फिर वही ओकरे नाम से कहा जाए मोला संगीत के निर्णायक के रूप में, जिहाँ जिहाँ भी रामायण प्रतियोगिता होथे, वहाँ भाई मन आथे मोला, और मैं ऐसे ऐसे आपके लिए जगह आन भैया, अरुण भैया, आप लोग जाना है संगीत निर्णायक में करके, तो मैं हूँ अपन हामी भर दऊँ, और मन स्वीकार कर ले बेचारा मन ह, और मैं स्वीकार कर लूँ, बिल्कुल आवत हूँ भैया करके, और बस निर्णायक की भूमिका घलो निभा चल देते रहो भाचा। मामा जी, एक ठो हमन ला, आप मोर पसंदीदा गाना हरे, जी। बहुत अच्छा लगथे वो गाना ह। आपको पसंदीदा गाना है? हाँ। हमारी टीम के? हाँ। जी, जी। जो महादेव हिरवानी भी गा रहिस वो गाना ला। हाँ, हाँ, हाँ। का जादू डारे गोरी अलबेली नार के, ओला हमर संगवारी मन ला सुनाते हो। अच्छा, हाँ, जी, जी, बिल्कुल। मुखड़ा सुनात हूँ, मजा बढ़िया है, है ना? का जादू डारे गोरी अलबेली नार तैं, का जादू डारे गोरी अलबेली नार तैं। मन ला मोर मोहिच डारे, मन ला मोर मोहिच डारे, हाँसत निहार के। का जादू डारे गोरी अलबेली नार तैं, का जादू डारे गोरी अलबेली नार तैं। मन ला मोर मोहिच डारे, मन ला मोर मोहिच डारे, हाँसत निहार के। मन के मंदिर मा राखेंव तोला बइठार के, मन के मंदिर मा राखेंव तोला बइठार के। रहि रहि के आथे छैला, रहि रहि के आथे छैला, सुरता अधार के। का जादू डारे गोरी अलबेली नार तैं, का जादू डारे गोई अलबेली नार तैं। वाह मामा, क्या बात है, आप मन के आवाज, दिल गदगद हो गया। आप मन के जो ये, आप मन मोर पसंदीदा, बहुत पसंद है गाना मोला, जो बहुत अच्छा लगिस आप मन के आवाज में हमन सुने हन। अउ एकाध ठो अउ हमर संगवारी मन ला सुना तो मामा जी, एकाध ठो गीत आप मन के मनपसंद से। जी, एक ठो गीत सुनात हूँ आप ला, जेन ला मोर ही बाबूजी लिखे हे अउ संगीत ला मैं बनाए रहे हूँ। तो एक अंतरा के साथ सुनात हूँ गीत ला बढ़िया। सजना बाजे मोर कंगना, ये लड़की आवाज है। सजना बाजे मोर कंगना, निक लागे तोर अंगना, निक लागे तोर अंगना। सजनी बाजे तोर पैजनी, सजनी बाजे तोर पैजनी, झनके। मोर मन बगिया के तैं हा पपैहा, मोर मन बगिया के तैं हा पपैहा, पिया पिया रटत रहिथे गिन गिन के दिनवा, पिया पिया रटत रहिथे गिन गिन के दिनवा। मोर सुर के सरगम में सा नी ध प म प ग म ग रे सा, मोर सुर के सरगम में कुहू के कोयलिया। सजना बाजे मोर कंगना, निक लागे तोर अंगना, निक लागे तोर अंगना। सजनी बाजे तोर पैजनी, झनके आज मोर अंगना, झनके आज मोर अंगना। सजना, सजना। वाह मामा जी, क्या बात है। गाना में बहुत दम है, गाना में बहुत जबरदस्त लगी। जब हमन ह राजिम में आप मन ह गाए रहो, राजिम में के वीडियो देखे रहेन आप मन के, जेमे मालती ह अपन के संग दे रहिसे, गायिका रहिसे, मालती निषाद जो टोला वाली है, वो जबरदस्त लग रहिसे गाना। तो मामा जी, ये बता तो, जैसे अभी के जो लोकगीत है और जो पहली रचनाकार करे, पुराना रचनाकार मन जब रचना करे, ओकर गीत ला सुने से अभी के गीत में ऐसे आप मन ह ऐसे का अंतर देखथो, एला हमर संगवारी मन ला बताते हो। अब अभी के जेन गीत हे अउ जेन पहली के गीत हे, बहुत जमीन आसमान के अंतर हे। पहली के गीत ऐसे हे कि जेन गीत संगीत ह दिल ल छू ले, लोगन के, जनता के दिल से जुड़े हुए संगीत अउ गीत रहे। अउ आज के जेन संगीत हे, वो ह तो ऐसे हे भांचा कि समझ ही नहीं आए, वो गाना है कि वो का है, वो कविता है कि गाना है, माने गीत गीत टाइप के नहीं रहे। अउ दुअर्थी गीत आजकल ओकर जमाना है, तो ये सब मजा नहीं आए। अच्छा गीत लिखना चाहिए गीतकार मन ला। पहली जब गाना गाए मामा, तो ऐसे रचनाकार मन रचना करे कि दिल ला चुभ जाए। जी, जी, पहली के गीत तो अलग रहिसे भांचा। रचना भी शानदार रहे, संगीत भी शानदार रहे, जेन दिल से एकदम निकले अउ फर्स्ट क्लास संगीत रहे, तो दिल ल छू जाए लोगन के, जनता के। एक नंबर गीत रहे। अउ अब तो वही है सब भांचा। आज के गीत, नवा नवा गीत, वो गीत गीत बरोबर नहीं रहे, कविता बरोबर लगथे, कविता ल गाना बना दे हे, ऐसे टाइप के लगथे। मतलब आज के गीत में वो तो विशेष मजा नहीं आए भांचा, मजा नहीं आए, संगीत अच्छा नहीं रहे ना, गीत भी अच्छा नहीं रहे। अउ गीतकार मन ला मैं तो ये कहिथंव कि अच्छा गीत लिखो, दिल से जुड़े हुए, जमीन से जुड़े हुए गीत लिखो, जेला जनता पसंद करे। मैं ये चाहत हूँ भांचा। जी। मामा जी, जैसे आप मन अतना कलाकारी है, गायक के क्षेत्र में आ हो, एकर आधार कोन ला मानथो, एकर गुरु कोन ला मानथो, एला भी बताते हो। संगीत के क्षेत्र में मैं सबसे पहले आए हूँ या जुड़े हूँ, संगीत लाइन में आए हूँ भांचा, तो मोर सब मेन आधार तो मोर बाबूजी है। जेकर माध्यम से मैं ह आज सीखे हूँ और आज ये मुकाम तक पहुँचे हूँ। मोला आसपास के और छत्तीसगढ़ में बहुत जगह से मोला प्यार मिलथे, बहुत जानथे लोगन, बहुत जानथे मोला। छत्तीसगढ़ी लोक कला मंच टीम के नाम से जानथे, छेरछेरा टीम के नाम से, अरुण कश्यप संचालक, गायक, संगीतकार के नाम से मोला बहुत लोगन जानथे भांचा। ये मोर ये मुकाम तक पहुँचे, तेकर ये श्रेय मोर यहाँ बाबूजी है। अच्छा। जी। मामा जी, ये बता तो, जैसे आजकल के नवयुवक संगीत के क्षेत्र में आए हैं, जैसे उभरते कलाकार है, नहीं तो अभी नवयुवक मन भी है, वो मन ला ऐसे का संदेश देना चाहो कि संगीत ला, जे चीज में वही रुचि लेना चाहिए कि कैसे करना चाहिए, एला भी हमर संगवारी मन ला संदेश देते हो। अब आज के नया कलाकार मन ला या पुराना कलाकार मन ला ये चाहत हूँ भांचा कि बहुत अच्छा प्रयास करे, कुछ संगीत के लाइन में कुछ शिक्षा ग्रहण करे, ओखर बाद वो में आगे बढ़े। आजकल तो ऐसे ही भांचा कि संगीत में थोड़ा से सीख के, थोड़ा से बटन दबा आ जाथे, ओतके में लइका मन होशियार बन जाथे। तो मैं ये चाहता हूँ कि कुछ ओकर पीछे कुछ क्लास करे, है ना, प्रयास करे, क्लास करे, जिहाँ भी शिक्षा मिल जाए, और ओकर बाद फिर ओमन ह आगे बढ़े। ये मैं ह आज के नया कलाकार मन ला, मतलब मोर तरफ से सुझाव है, प्रयास ये करे कि अच्छा से अच्छा मेहनत करे और अच्छा आगे बढ़े। अच्छा। जी, जी। बहुत बहुत धन्यवाद मामा जी, जो हमन ला समय दे हो, ओकर कारण। और मोर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू मामा जी? अब आपके चैनल के बारे में का बोलँव भांचा, आपके चैनल जेन आज बढ़िया, कहा जाए, आगे बढ़त हे आपके चैनल ह, अउ हमर क्षेत्र के जेन नया कलाकार, पुराना कलाकार, जेन ला लोगन जाने नहीं, पुराना कलाकार ला या नया कलाकार ला भी नहीं जाने, तो ओमन ला आप ये चैनल के माध्यम से सामने लावत हव अउ लोगन ला जनवात हव कि ये ह अमुक कलाकार हे या ये ह नया कलाकार हे, तो अमुक कलाकार हे, एला आप जनवात हव आपके चैनल के माध्यम से। ये बहुत बढ़िया प्रयास है आपके। मामा जी, कुछ बोलना चाहू हमर संगवारी दर्शक मन ला? और मैं यही कहना चाहूँ भांचा कि आपके जेन चैनल है, तेला, हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला ये कहना चाहत हूँ कि आपके चैनल ला लाइक करे, शेयर करे, सब्सक्राइब करे। अउ बस एकरे साथ छत्तीसगढ़ जनता मन ला मोर तरफ से जय जोहार, जय राम। तो मामा जी, बहुत बहुत धन्यवाद जो हमन ला समय दे हो। ऐसे तो बहुत दिन के मामा ला हमन हा कॉल करत रहो, तो ले दे के आज समय दे हे। बहुत व्यस्तता रथे मामा जी हा, जी, जी। वही कारण से आज ले दे के समय दे हे। तो आज मामा जी से गोठ बात करेन। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। और हमर मामा जी के जो गाना मन ला सुने हो, छेरछेरा, जो लोकगीत छेरछेरा जो बहुत टॉपे में रहिस हे पाटन क्षेत्र के, बहुत नामे जाने माने लोकमंच छेरछेरा के नाम से चले, जेकर मुख्य गायक भी रहिस हे, संचालक भी रहिस हे, जेकर से आज हमन गोठ बात करेन, जानकारी लेन। तो वीडियो ले ही विराम देते हुए हमन अगला कलाकार से गोठ बात करबो, जानकारी लेबो। अउ जितना भी ये छुपे रुस्तम कलाकार है, जैसे उभरते कलाकार है या तो पुराना कलाकार है, तो निरंतर यही हमर प्रयास रही कि कलाकार मन ला सामने ला के ओकर से गोठ बात करे के सिलसिला लगातार हमर मन के यही जारी रही। तब तक ले इंटरव्यू ल ही विराम देते हुए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।